डौकी रानी, आज तोल मिलवाहां हमर गांव के सबले सियान आदमी करा। ए हमर बबा के बबा उमर के। ए डोकरा ला अब मरही तब मरही कहिके अगोरत हन, फेर मरबे नी करत हे। देख ना, आज ले जिंदा हे। पाँव परत हंव गो। तबाही डौकी छांटेस बेटा, तोर उमर ढल गे बबा, लाइन झन मार। रांधे कुटे ल जानथे धन स्विगी जोमेटो वाली ए? 10वीं ल दू घमा, 12वीं ल तीन घमा, अउ कॉलेज ल 6 साल म पास करे हे। बने दिमाग वाली ए। देखे रहिबे, डोकरा आने ताने पूछथे। चल बता, गुड्डू के मौसी आहे ते मौसी कोन गांव के? पुर गांव। कइसे जाने? उहें से नानी अमरा गे रहेन। बरात काला कहिथे, तीन शब्द म बता। दारू, डीजे अउ नागिन डांस। कोकरो इहां टिकावन म पनीर साग चुरे हे त कै रुपया टिकबे? 100 रुपया। अउ नइ चुरे हे त? 50। जतका दहेज म गहना गुठा हे तेला कोन ला धराबे? मइच धरहां। अउ तोर सास मांगही त? दे दहां, दू चार दिन के बात, तहां मोरे राज चलही। खांटी माल ए रे साहिद, बनेच खोजे म पाए होबे एला। लंबा टिकही बेटा। अरे डीजे वाला बोलत हस का रे? डीजे, छतरी, हंडी, लाइट, जेन लगाए कहिबे तेन लगा देबो। तई हमर घर के शादी म डीजे फिट करे रहे का? मोर तो कामेच हे डीजे फिट करना, नइ कहिबे तभो कर दहां, बस पइसा दे देबे। तोर डीजे चुलमाटी अउ बरात दुनो दिन नी बाजे हे, ओकर पइसा कटही। अइसे कइसे पइसा कटही? डीजे ला दुनो दिन भेजे रहें, तुमन बजाया काबर नहीं? अरे पानी झक्कर म सब चोरो बोरो होगे त। त मई कहे रहें अक्ति म बिहा करे बर। तोर आधा पइसा कटही, आधा ल पाबे। आधा पइसा काटबे त तोल कई कुटा काट दहां। अबे सोनचरन। सोनचरन नहीं बे, रामचरन। अबे हव न बे पूरन, एक बात हमेशा याद रखबे, काबर कि दू बात याद रखना मुश्किल होथे। ओम, कोन जगह ला मारिस बिच्छी, काय खाबे कुकरी धन मच्छी, कनिहा म तोर करधन, उड़ा दहां तोर गर्दन, ओम भट स्वाहा। हगा। कोन ए रे? तैं इहां काय करत हस? तैं तो टूरी मंटोरा के बिहा करवाए गे रहे। हाँ, गे रहे। फेर ओ टूरी आन टूरा करा भाग गे। भाग गे? हाँ, 3 साल के सेटिंग रिसे। ले अब कइसेच करबे? डौकी डौका राजी त काय चटनी काय भाजी। देखे रहिबे, इहू टूरी झन भाग जाही। बे रहिबे टोकनहा, नी त सुक्खा डबरी म चिभोर के मारहां। ओ दे, ओ दे, दुल्हिन डौकी आगे। हव नोनी, भागे सागे के बिचार होही त थोकन मोर दक्षिणा के मिलत ले रुक जबे। तहां ते सिंगापुर जा चाहे बीजापुर, मोल कोई मतलब नी ए। बाबू, मैं टूरा करा नइ बिहाव करां गई। ए रोगहा मोला आंखी फुट्टे नी सुहाय। हव, बने त कहत हे जी। देखा न टूरा के मुंह कइसे टेटका लेड़ी बरोबर दिखत हे, देखा। त संगी हो, आज हमन बात करबो हमर समाज के सबसे कुप्रथा दहेज के बारे म। ओकर से चर्चा करबो हमर समाज के नवयुवक साथी जो मोर साथ खड़े हे, आप मन देख सकत हा। त भाई, आप मन दहेज ला कौन से नजरिया से देखथा? दहेज लेना ही नहीं चाहिए, मैं दहेज के सख्त खिलाफ हूँ। त आप मन दहेज के एकदम सख्त खिलाफ हो मतलब? दहेज जो है एक बहुत बड़े कुप्रथा हरे, मैं दहेज के सख्त खिलाफ हूँ। लेकिन जैसे कोई बाप अपन बेटी ला दहेज देवत हे, मान के चल दहेज के तौर पर फ्रिज देवत हे, त फ्रिज के ठंडा ठंडा पानी ल कोन पीही? ओकर बेटीच पीही। मोर का हे, मैं त काम धंधा म चल रहा। मान के चल कोनो बाप अपन बेटी ला स्कूटी देवत हे, त स्कूटी में एती ओती गाँव कोन किंदरही? ओकर बेटीच किंदरही। मोर का हे, मैं त काम धंधा म चल रहा। मतलब कि तोर कहना ये हे कि ते एकदम दहेज के सख्त खिलाफ हस कि नहीं? मैं दहेज के एकदम सख्त खिलाफ।